बयान कड़ चाल के जा रही, आग बना दे रे। होक्का पी लियो, दो एक घूंट मार लियो रे। बेरा था मन्नै, होक्के की चिलम ठंडी होगी, ज्यां तै तावली आगी, ना आणे कोनी थी वे। तो कित जा रही थी तू? धारिया के जा रही थी। के काम जा रही थी उनके सवेरे पहला? अच्छा, तन्नै बेरा कोनी? उनका बहू का छोरा हो रहा सै, अर सांझ छठी सै, चल्या जाइए। ओह, फिर तो मौज होगी, भगवान का छोरा हो गया उनके। और सारे ताश खेलने जाग जाएगा। 12 बजे ताश पीट लूंगा, फिर सो जाऊंगा। सारी रात जागना सै, छठी जगाया करें, तन्नै बेरा हो तो। वा तो मन्नै बेरा सै, फिर नू तो हम घणे बैठांगे। इतना बेरा है, सारी रात मेरे पे बैठा कोन जा। असल में तो वो अपना खुद का जागा ना छठी, जब बेरा पटे, अक कोड बरत ही जगाया करे। तो अपना भी जागेगी, इसलिए माड़ी बात करे है तू। के बेरा स्याणा कद जागेगी, करम कद खुलेगा, कितने साल हो गए बहू ना आई नै। जो टेम आवै सै ना, सारे काम टेम घड़ी सारे ठीक हो सैं। राम एक पोता दे दे, तो लोग्यां का बंटवारा खा राख्या सै, वो बांट द्यां। अर छठी भी जगा ल्यां, न्यू भी खुशी हो ज्या अक म्हारे भी घरां चिसोटण होया सै। अरे पोता भी होगा, चिसोटण भी होगा, तू नाचै भी गी, तू पोता नै खिलावै भी गी। मैं तो नाचणे लाग रही सूं, मेरा तो इब दिन नाचै सै। कदे आंख बंद हो जाएगी, वो कह्या करैं स्याणे आदमी, अक इसे करम कड़ै दादी पोता का मुंह देख ले। इसी माड़ी बात ना करे, भगवान पे भरोसा राख, ठीक सै, सारे काम सोले हो जाएंगे। के बतलाण लाग रहे माँ बाबू? अरे धारिया के गई थी, उनका छोरा हो रहा सै बहू। हाँ, आया था मेरे धोरे भी फोन उस वाले छोरे का। कहूँ सूं तेरे बाबू नै चल्या जाइए, सारी रात जाग लेगा के ताश खेलणी पड़ेगी उड़ै। चल्या जांगा भाई, सारा भाईचारा बैठेगा, मैं ही बैठ जांगा, 1-2 बजे तक तो जाग जांगा, किमे बात कोन्या। और के बाबू, तू ही चल्या जाइए, नू मन्नै सुबेरे ड्यूटी पे जाणा रहे, सारी रात जागूंगा तो ड्यूटी ना कर पाऊंगा फिर। हाँ, हाँ, चल्या जाऊंगा मैं। अरे, तू भी कोनी गया ड्यूटी पे, वारे कर राखी आज तो। माँ टिफिन पैक करण लाग रही है, पैक कर दे फिर जाऊंगा। रोटी भी ना पोई है इब लग, और क्या करे थी भाई? असल में तो काम में नीत कोनी नी। न्यू सोचै है, अक डांगरां ढोरां का तो बूढ़ा बूढ़ी करे हैं, रोटी पोणी सै, अपना करे जाऊंगे आस्ते आस्ते। घर नै घणा ए काम हो ज्या सै, कोड बड़ा घर सै, पोचा बुहारी भी करे ना, 2-3 घंटे लाग जाए इस घर में। फिर बाद में कर ले पोचा झाड़ू, पर नीत कोनी काम में। ए माँ, कोई बात कोनी है, इतना लेट भी ना आया हूँ मैं, चल्या जाऊंगा ड्यूटी पे। तू कह कोन सकदा उसनै, प्राइवेट नौकरी सै, कोई सरकारी कोनी नी। टेम सिर चल्या जा तो ठीक, अर नहीं तो हाँ जी की नौकरी, ना जी का घर। तो के बात होगी, पैकिंग करे सवाली आओगी, यो कह ना लेट कोनी होंदा इतना। हाँ, लेट कोनी होंदा। बात नै बढ़ावा ना करया करो, खत्म करया करो। ए, ठीक सै, मैं कह दूंगा मधु नै, टेम पे कर लेगी सारे काम। ठीक सै भाई, वाए करे काम, सारे ठा ली मैं ही सूं। ले आए गई। टेम सिर कोनी कर दे रोटियां टिप्पा में पैक, तन्नै न्यू बेरा के वार हो जाएगी इसनै। हाँ, लाग तो रही थी, ध्यान के बेरा कड़ै रहवै सै। तो लिया आई रे। ठीक सै, लिया आई। चल्या जागा इब। ठीक सै बाबू, जाऊँ हूँ मैं। ठीक सै भाई। अरे सुन जनक भाई। हाँ। वो डॉक्टर कृष्ण नै फोन करदा जाइए, क्या तो सुई ला जाएगा मेरे, ना कोई गोली गाली दे जाएगा भाई। सारी देही ठुकी पड़ी है, तड़के 4 बजे उठ के लागूं काम के। ए, ठीक सै माँ, मैं कर दूंगा फोन। याद करके कर जिए भाई, कदे तू भी भूल जा। माँ संग नहीं है तो मैं कर दूंगी काम, आप आराम कर लो। रहण दे, रहण दे, देख राख्या तेरा काम करोड़ा। छोरा नै रोज वार कर दे, टेम पर रोटी तई पोई कोन जांदी। माँ ठाली तो बैठदी कोनी, काम करूँ तो सुए जिसा बणे है। जितनी तावली जुबान चालै है, उतने तावले जे हाथ चला ले, तो सारा काम बण जा। बिना कहे बूढ़ा बूढ़ी तै चाय घूंट तेरे पे देई कोनी जानी, करेगी काम है। माँ बनाई थी मन्नै तो चाय, पर आप चले गए थे। ए बेटी, जा बना ले चा। तेरी बाट देख के गई थी, मैं तो सिमली धोरै पी के आई सूं। जा बना ले, बना ले चा, जा। जबान तक इतनी चलवा ले चाहे, पैर धरेगी इस तरह मेहंदी लाग रही धरती नै सूंघ सूंघ के नै। तू बहू के 24 घंटे गेल ना पड़्या कर। गेल पड़न नै के मैं रेल सूं, अक या तळै कट के मर जाएगी। आराम तै कह दे। आराम तै कहड़ी इसके समझ में ना आवे। बेरा कोनी, अंग्रेजण बनी रहे 24 घंटे। काम तो देख सारा करे सै, जिसा बना है ना, नू तो सै कोनी, अपना सारा दिन सोवे सै। एक दिन जे ढीली डोर छोड़ दूं ना, डांगरियां का अर घर का, इसके ना आंख पीली हो जा, समझ में कोनी आंदी। घर में मिलजुल के काम कर ले ना, वो ठीक हो सै, मैं तो या कहूँ सूं। ठीक सै, मैं न्यू कहूँ सूं, छठी सै उनके चल्या जाइए। अर एक बात और, उन्हें दुआई दुआई सै छोरा होण की बहू तई, जिद होया हो छोरा। अच्छी बात करे सै, दवाई तो कदे छोरी हो ना, मालिक दे सै ना, जी बालक हो सै। ले, उस बहू के एक छोरी थी, अर 3-4 साल हो गए थे बीमार होई नै, अर दवाई दी सै, तन्नै बेरा ना बाड़ी क्यां का, नाच का बलगी मारे जागा। हाँ, तू तो सही मारे सै बात है। नू तो दे सै दवाई ले लेगा, फिर छोरी होई तो बंदे हो जाएंगी, छोरे छोरी हो जाएंगे। बेरा कोनी, या दुनिया उए हांडे है दवाई लेंदी। केरा कड़ कड़ ते ल्यावां। तन्नै तो कोई माड़ी सी बात बता दे ना, या इब सारा गाम में पाओगी, देख ली चाहे बेशक। मैं तो तन्नै बताऊं सूं, तैं बेशक बताइए। बस है, मत किते गाऊं नी इस बात नै। चाय घूंट बना दे, मन्नै क्या ना तेरा गोड्डा के सारा गोड्डा लाके बैठना पड़ा। तो तू बना ले फिर, इतनी तावळ सै तो। हाँ, यो एक काम रह गया। इब देश का तो करके गई थी, शिमले तई गई सूं, आई सूं, इब चूल्हा आगे बढ़ जाऊं। ठीक सै, तन्नै बैठी सूं आंदी कोनी, मैं जा सूं। इब ना आग बना दे रे, होका पी लियो रे, 24 घंटे डीजे की ढाल बाजी जाएगी। बना ले आग, भर ले होका, के पूरी बेले सै। वो तो मन्नै दिखा है सै, मन्नै बनानी पड़ेगी आग। डॉक्टर साहब, बहुत वारी आया भाई, जनक नै इब कही थी मैं फोन करण की। ताई, नहा धोकर दुकान भी ना खोली, सब तै पहले तेरे धोरै आया हूँ। मखा भाई बेरा कोनी के इमरजेंसी हो रही हो, ताई नै जाके बूझूं, बता के दिक्कत सै? अरे दिक्कत के बताऊं, तड़के उठूं, उठ्या कोन जा, सारी देही ठुकी पड़ी सै, अर हाथ पां सुन्ने हो ज्या सै। के मैं तो जाड्डा हो गया, के मैं बुढ़ापा आ गया? अरे वो पहला खाण पण रहा कोन्या, सारी कमी दवाइयां तै पूरी होवेगी। डॉक्टर, इसके 1.25 लाख, 2 लाख लगा दे, इसनै ठीक कर दे। ताऊ, तू चिंता ना करे, मैं घणा जाणकार सूं मरीजां का। अरे गोली गाली दे दे ना भाई। गोलियां तो कोन्या पार पड़े, फिर तड़का नै फेर कहेगी, मेरे गोड्डे दुखे सै, मेरे हाथ करड़े हो रहे सै। कोई बात कोन्या ताऊ, मैं पूरा कोर्स कर दूंगा। दवाई चल रही ताई कई दिन। मैं पहले रिसर्च करया करूँ दवाइयां पर, पाछे दिया करूँ। वो के हो सै रिसर्च, के बोल रहा है भाई? वो ताऊ तेरी समझ में ना आवे। अरे इसनै के बेरा, घणा पढ़्या लिख्या है डॉक्टर सै, सारे गाम में कै डॉक्टर सै, सब तै बढ़िया इसे की दवाई सै। तेरी तो धड़कन बढ़ रही है ताई। अरे सच्ची कह सै भाई, कालजा न्यू सारी हाण फड़के जा सै। सांस ये थोड़ी है। एक बार लंबा सांस ले। और सांस दे, दाऊं रे। बस, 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 बस। और के जी काटोगे मेरा? इतनी मैं समझ गया। कई दिन तै चल रही थी या दिक्कत, तो बताई कोन्या तन्नै? ये बता भाई, 5-6 दिन हो गए, काम में फुर्सत ना लागी। हाँ, तू न्यू जाणे कदे पैसे खर्च हो जा, डॉक्टर ताईं देणे पड़ जा, लोभ भी घणा करे है ना। अरे लोभ कद करया है कृष्ण? पीसां की के कमी है मेरे धोरै? अर मन्नै बता, तेरे पीसे कद राखे मन्नै? ना ताई, मेरे पीसे कद राखे तन्नै? मैं कद कहूँ या बात? अर मन्नै कोई चिंता कोन्या तेरे पीसे की, मन्नै बेरा सै, मैं ना भी आऊंगा तो घरां आके दे जाएगी पीसे तो। डॉक्टर साहब, किमे गोली गाली द्यो ना, वो दे द्यो, और एक गोली सी न्यारी दे द्यो, या चुप चाली रहे। हाँ, सल्फास आली दवा दे, सारी हाण खातर चुप हो जाऊंगी, ना काम की कहूंगी, ना किमे बोलूंगी। बोलै घणी सै, मैं तो जिब कहूँ सूं, ना तो कोनी कहूँ रे। हाँ, फिर दे दे भाई कोई वा गोली हो तो मन्नै। ताऊ, ताई, मेरा काम सै गोली देणा, थम आपस में डॉक्टर बन रहे सो। यो एक कहवै सै भाई। ओए ना, मैं जब तक सूं, थारे किमे कोन्या होण द्यूं। भाई कृष्ण डॉक्टर, यो तो हमनै भरोसा सै, फोन कर दिया, आ जाए। तो आना ही पड़ेगा, मन्नै चिंता भी तो है सबकी। अरे ठीक सै, दे दे भाई कोई एक आधी खुराक। मैं चा बनवा दूंगी डॉक्टर खातर। हाँ, इतनी बार में तो रुक्का मार आया भाई, आप तो दिखा ही कोनी। कह दूं भाई, तो दवाई तू ही देगा इतना। ना, ना, ताऊ रहने दे। ना, ना, डॉक्टर दे दूं। ना, ना, जाऊंगा। किमे बात कोनी, पी लिए चा। अरे, पी लिए नै, एक घूंट मैं भी ले लूंगी। ये है। हाँ भाई। ताई, देख ले, पहचान कर ले। या तो लेणी है दो टेम, अच्छा। सवेरे अर सांझे। अच्छा। रोटी खा के। अर या लेणी है तीन टेम, दोफारे भी लेणी है। इस तै कालजा कोनी फड़केगा ना? हो सके तो इन्नै तो आराम हो जाएगा, अर जै ना हो, किमे लागे फिर भी तकलीफ है, तो मेरे धोरै फोन कर दिए, एक गोली और दे दूंगा, ठीक कर दूंगा इलाज पक्का। अच्छा, कै पीसे हो गए इनके? ले पीसे दूंगी तेरे। इनके तो देख ताई, तू न्यू कहेगी, अक यो डॉक्टर तो रुपये घणे मांगे होरां तै, दवाई भी ये स्पेशल है। फिर के बात होगी, जो तेरे पीसे हैं वह दूंगी, ले। खुले तो कोनी ले रहा ताई। अरे फेर आ जाएंगे काम है। चलो कोई ना। अरे ताई। डॉक्टर के पीसे राख्या नी करै भाई, घणा उधार ठीक कोनी होंदी डॉक्टर की। ना, सही बात सै, न्यू हमने भी दवाई दुवाई लेणी पड़ै है, पेमेंट नगद करणी पड़ै है। और बता। अरे और के बताऊं, दवाई ले ली। अरे तू डॉक्टर सै, मन्नै तेरे तै एक बात पूछणी थी। हाँ, हाँ, बूझ ताई, के बात सै? मैं न्यू कहूँ सूं, तू डॉक्टर सै, सारी चीजां का ज्ञान सै तन्नै तो। कोई इस बहू नै दवाई दे दे म्हारली नै। क्यां की, के दिक्कत हो रही है बहू के? अरे तकलीफ किमे कोनी, बस छोरा होण की दवाई देणी है, दे देगा तू? ले, छोरा होण की दवाई तो दे दूंगा ताई, लेकिन उसमें ना थोड़ा खर्चा ज्यादा लागेगा। ले, अरे पीसां की चिंता ना करे। बस तो तू छोरा होण की चिंता ना करे, ये दवाई स्पेशल मंगवाऊंगा मैं। अर मन्नै तो घण्यां ताईं दे दी, तन्नै पहले जिक्रा भी ना करया मेरे आगे। अरे मन्नै न्यूए कोनी जिक्रा करया, ना मन्नै बेरा था। मैं तो उसके धारिये के जाऊँ नै बेरा पटै अक दवाई दवाई सै छोरा होण की। सारी चीजें की दवाई आवैं ताई। अर मैं ये दवाई बाहर तै मंगवाया करूँ, लोकल में ना मिलै। न्यू सब महंगी दवाई है, खर्चा ज्यादा बैठै है, जब सब ली कोनी ना। अरे जब कह तो दी, पीसे कितने लागो, अर फिर और किसे नै मैं जाणू कोनी, म्हारे तो तू है घर बरगा छोरा। बस तो मैं तै कह दी, इब न्यू समझ ले तू पोता ही खिलावेगी। पर बस देख, खर्चा लागेगा ताई, फिर मैं पहले बताऊं हूँ। फिर वाई बात है, खर्चा लागो वो मन्नै बता दिए, मैं के तेरे तै दूर सूं। तो फिर मंगवा दूं फिर दवाई? हाँ, मंगवा दे। तो न्यू कर के मैं एडवांस दे दे फिर। आ ले। दवाइयाँ ही देणे पड़ेंगे। इसे तू ले जा भाई। हाँ। पर दवाई देख, गारंटी होनी चाहिए। गारंटी ताई। ले भाई, ये 1000 और 2000 और ये 3000 सै। और तो दवाई ले आऊंगा जब मैं तैयार रखूंगा। कोई ना ताई, इब तो इन्ने में काम चला ल्यूंगा और पाछे बता दूंगा। इब तो कोर्स लंबा चलेगा, लेकिन इलाज पक्का हो जाएगा, गारंटेड। ठीक सै भाई, निहाल कर देगा जे यो काम कर बस देगा। तो न्यू समझ लिए, पोता होए गया ताई। अरे तेरे मुंह में घी शक्कर। तो बस तेरा हाथ करड़ा ना करिए पीसां खातर। ना, फिर मैं भी लोगां नै राजी होके कहूंगी, अक देख, हमने भी दवाई दवाई अरे दी। एक काम और करिए, किसे आगे जिक्रा ना करिए इस बात का। अरे मन्नै के बालण नै करना सै जिक्रा, बस मन्नै मेरे आंगण में पोता खिलाणा चाहिए। न्यू सै, मेरा भी नाम खराब हुआ बिना काम में, अक यो पैसे ले गए, न्यू न्यू दवाई दे सै, ठीक ना लागे न्यू। ना भाई, कदे भी जिक्रा ना करूं, बस तू न्यू जिक्रा ना करिए, अक तू। ताई तू बेफिक्र रह, मैं आप दे दूंगा दवाई। और मैं मंगवा कर फिर घरां आ जाऊंगा। देख कदे तेरा यारी सै जनक, कदे उसनै कह दे दवाई ले ताई। मैं क्यां जिक्रा करूँ था ताई, बेटा ही बात मैं बाहर क्यों बताऊंगा? ठीक सै तो। ठीक सै, मैं चालूं ही बे। वो चा बनवाण गया तेरा ताऊ। कोई ना, मैं घरां जाऊँ और दुकान पे बाट देखते होंगे, दुकान भी ना खोली आज तेरे चक्कर में। ठीक सै भाई, पर मेरी बात याद रखिए बेटा। याद सै ताई, तू बेफिक्र रह। अर ये दवाई ले लिए टाइम पर। और फिर भी कोई दिक्कत रह जाए तो मेरे धोरै फोन करवा जी। आंदा जांदा संभाल भी जाया कर अपनी ताई नै, कोई बात नहीं। ठीक सै ताई, ठीक सै। और की। अच्छा। ले, हे बाबा, यो काम तो सही हो गया। न्यू कहा करै, सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे, किसे नै बेरा भी ना पाटे। और मैं दवाई इस पे लेके इसनै दे दूँ। देणी मेरा गारंटी सै दवाई, या तो के कोनी ले। और फिर छोरा हो जाएगा जब बताऊंगी। आगे जी। हाँ, आ गया। चाय बनाऊँ, पानी लेके आऊँ? ये रहने दे, तू पहले बैठ, तेरे ते बात करनी है। बोलो, के बात करनी है? तू माँ धोरै सारी हाण क्यों सुनाया करे? चेत उठ लिया करे, काम कर लिया करे अपना। काम करण तो लाग रही, मैं के ठाली थोड़ी बैठी हूँ। फिर भी बखत तै उठ के काम कर लिया कर। सुबह सुबह कलेश कर दे है माँ, अर माँ का तन्नै बेरा ही, बूढ़ी हो रही है। ठीक सै, आगे तो ध्यान रखूंगी। हाँ, ध्यान रखिए। ठीक। मधु, मधु। मधु, के हो गया तेरे? तबीयत तो ठीक सै ना तेरी? चल, डॉक्टर कै ले चालूं तन्नै। ना जी, डॉक्टर कै जाण की जरूरत कोनी। अरे, तबीयत खराब रही, उल्टी पड़न लाग रही, डॉक्टर कै तो दिखाणा पड़ेगा ना। जी, ये उल्टी वे कोनी। तो सच्ची? अच्छा, ठीक सै, तू इब अपणा ध्यान रख्या कर, चल इब आराम कर ले। सवेरे वारी ए आ उठ के ना। अरे, उन्होंने तो जमा बढ़िया प्रोग्राम कर रखा था। वो तो न्यू कह थे, दिन में भी और चालू कर दें रागनी रुगनी और बोल, ताश तूस बेशक खेली जाइए। एक छोरे इसे बढ़िया शब्द गाए हैं जमा। फिर दिन में मैं जा आऊंगी, लुगाई पताई में गीत गा आऊंगी। चाहे तू नाच आइए, के दिक्कत है, गा भी आइए। हाँ, नाचा जा सै मेरे पै भी। नाचण तो खूब नाचे सै सारे न्यू और इसी गाम में ताई रोशनी, ताई रोशनी, किम्मी खुशी हो जो तन्ने बुलाओ सागे। इब तो थारे आगे नाचूं सूं, सांझ तड़के। आसंग हो चाहे ना हो। वो बस नाचे सै, मन्नै तो कोनी नचा रहा। अरे जनक। हाँ माँ। ड्यूटी पे ना जाओ आज, तू तो रोज की रोज वार कर दे भाई। ए माँ, आज टाल कर राखी ड्यूटी पे जाणे की। क्यों रे? वो डॉक्टर कै जाणा है। के बात, आसंग कोनी? ना, मधु ने लेके जाऊंगा। क्यों, क्या हो गया उसके? हे माँ, होया कुछ ना, खुशी की बात सै, तू इतना ना चौंके। एक बात सै भाई, न्यू कहे डॉक्टर कै जाऊंगा, अर फेर खुशी की बात सै, कोई खुश होके जाया भी करे डॉक्टर कै? कोई बीमारी हो जब थोड़ी जाया करे डॉक्टर कै, सलाह मशूरा भी लेण जाया करे डॉक्टर धोरै। अरे के बात सै, बता तो दे, कौन सी खुशी की बात सै? म्हारे चिंता हो रही सै। बाबू, तम दादा दादी बणन आले हो इबे। अच्छा रे। हाँ। अरे सच्ची? हाँ माँ, जब ले जाऊँ हूँ मधु ने, चेकअप करवा ल्याऊंगा। ठीक सै बेटा, तू ले जा फिर तो। जरूरी है किम्मे अपना दवाई पाणी किम्मे डॉक्टर डॉक्टर देख के दे देगा। तू भी, मैं ले जाऊंगी डॉक्टर कै, तू क्यां खातर काम खोटी करे? बावला बेटा। ए माँ, मैं लिया जाऊंगा, अल्ट्रासाउंड होवे हैं, वे करवा ल्याऊंगा, तन्ने इतना बेरा भी ना है। अरे के अल्ट्रासाउंड लाग रही है, अर फिर मैं किस दिन काम आऊंगी? तेरी प्राइवेट नौकरी सै, पीसे कटेंगे, एक दिन घरां रह जाएगा जब। अरे सारी उम्र पीसे कमाओगा, अल्ट्रासाउंड भी जरूरी सै, उसमें बेरा लाग जा बालक के बारे में सारा। फिर मैं करवा ल्याऊंगी ना। ए माँ, इस टेम पे धणी का साथ जाणा जरूरी होया करे, तू भी समझती कोनी। अनपढ़ सै तू, कड़ै कड़ै हांडेगी। वो डॉक्टर के कहते, उस कमरे में जाणा, उस कमरे में जाणा है, फिर बड़दी हांडी नू नू ने। मैं अनपढ़ सूं, पर डॉक्टर तो अनपढ़ कोनी। मन्ने तो लागे तू ए कर रहा है एमबीबीएस। ए ठीक सै तो माँ, तो बाबू मैं ड्यूटी पे चल्या जाऊँ हूँ, करवा लिए तू लिया जिए मधु ने। ठीक सै। और सारी बात बूझिए। अरे मैं आप बूझ जाऊंगी, म्हारे तै ज्यादा तू जाणे सै के? अरे माँ, ध्यान भी राखिए, मधु धोरै थोड़ा काम करवाइए। अरे काम हम आप कर लेंगे भाई, कोई दिक्कत कोनी, घर में इतनी बड़ी खुशी आण आली। काम मैं आपे कर लूंगा, अरे तो भाज भाज के करूंगी। ठीक सै तो माँ, जाऊँ मैं ड्यूटी फिर। हाँ, ठीक सै बेटा। जा तू, और मधु की चिंता छोड़ दे। ठीक सै। न्यू है, चाहे छोरा करवा लिया और अल्ट्रासाउंड, चाहे तू करवा लिया, और बहू ने तकलीफ नहीं होणी चाहिए। इब पहले अल्ट्रासाउंड के हो रहा सै? 5-4 महीन्यां का पेट में बालक हो ने, जिब अल्ट्रासाउंड करवाया करे। इतना तो दूसरा तीसरा अल्ट्रासाउंड बोलते हैं डॉक्टर। तन्ने बेरा ना बाड़ी, मतलब लुगाई पताइयां का। सुणा सै सारी बार, न्यू कह सैं इतना 9 महीने तक तो दो तीन अल्ट्रासाउंड होया करे। न्यू बता, तू कित तै सुण ले ये बात, कौन बता जा सै? चौक में जिक्र हो जा, डॉक्टर की दुकान कोन्या सै, ओड़ै जिक्र करया करे आदमी, न्यू कह दो तीन तो हो ही अल्ट्रासाउंड। हाँ, मैं आप करवा ल्याऊंगी। घणे खीर में मूसल मारण की जरूरत ना है। ले जी, बहू ना कदे अलकस कर ज्या, ठीक सै। ले जाऊंगी गुग्गा, घणा लुगाई पताइयां की बात में ध्यान ना दिया करते। और जै भगवान ने सुण ली ना, तो न्यू बोली अपणा भगवान कद सुणेगा, कद नहीं। कहूँ था ना, ऊपर आले भरोसा राख, सारे काम सुथरे हो जाएंगे। सुण ली, इब मैं आपे कर ल्यूंगी खूब बात बहू की। मन्ने भी चाहिए सै पोता। ठीक सै, तू ले जिए, मैं तो एक बार तासां की बाजी मार आऊं, बाट देखा सैं वो। अरे सुण, कदे ओड़ै रामायण गा दे, अखबार आळां ने दे आओ पीसे। बहू के बालक होण आळा सै, जा इबे। अरे वो तो पाछै बेरा पड़ जाएगा, मन्ने क्यां रामायण गाणी सै। देख ले ने। ले, चल लिया। इब करूंगी कृष्ण तै बात। ये मालिक सच्चा। इब ल्यूंगी इस पर दवाई, दोनों काम सध जाएंगे। बहू के बालक भी हो जाएगा और वो भी छोरा। उसने पूछ ल्यूं, के खावेगी। अर नहीं तो न्यू कह देगी, सासू ने पूछी ए कोनी। मधु। हाँ माँ। के सो थी के? ना माँ, बस लेट रही थी, थोड़ा जी घबरावै था। अच्छा, कोई बात ना, कर ले आराम। किमे काम था के? ना, काम कुम तो मैं आपे कर ल्यूँगी, तू बस आराम कर। भगवान ने सुण तो ली। अर किमे चीज की जरूरत हो, किमे खाण ने जी करे, तो मन्ने बता दिए, मैं आपे ल्या दूंगी। ये मैं तो भगवान तै या प्रार्थना करया करदी, मेरी वा भी सुण ली। बस इब तो तावली सी मेरी झोली में पोता ही घाल दिए तू, खिलाए जाऊंगी अपना आराम तै। माँ, यो के मेरे हाथ में है? भगवान जो भी दे, बेटा या बेटी, बढ़िया ए हो सै। ए तू रहण दे, छोरी का तो ख्याल ए छोड़ दे। जो मन में हो ना बात, वो ही होया करे। अर जे छोरी एक होगी तो लारा लाग जाएगा, के बेरा कै होंगी। माँ, बेटा बेटी में के फर्क करणा? ए तै तो कह दी जब, इब तै तू सारी बात मेरे पे छोड़ दे। बस तू मैं कहूँ ना, न्यू करे जा, अगला काम मेरा सै। तू देखिए, तेरे छोरा ही होगा। ठीक सै माँ। कर ले आराम, अर काम ना करिए घणा, बोझ बाझ ना ठाइए। ठीक। किमे खाओगी? ना, किमे खाण ने जी ना करता। तो नींबू पाणी बणाऊँ के तेरी खातर? हाँ, नींबू पाणी बणा दे। ठीक सै, तू लोट जा, मैं ल्याऊँ सूं। Our new मन में राख्या कर बस, छोरा ही दिए राम। बता, बेटा बेटी में भी के फर्क करणा? अर माँ बेरा ना छोरे की रट क्यां तै लगाई राखै है। मैं तो बस नू चाहूँ हूँ, परमात्मा जो भी दे, राजी सलाह दे दे। बेरा ना घणी ए बार होगी फोन करे नै, किते मरीजां नै दवाई देण गया के। ताई। अरे आ जा डॉक्टर साहब। भाई, तेरी तो मींह बरगी बाट देखणी पड़े है। ताई, मैं तो तेरी बाट देखे अर काम लाग गई थी। मैं तो ताई फोन करदे चाल पड़या था, मैं तो रुक्या भी कोनी किते रास्ते में। ईब करया था फोन, 2 घंटे हो गए इन बातां नै। फिर भी ताई टेम तो लाग गएगा, देख इतना तो। हाँ भाई। सुणा, तबीयत ठीक सै तेरी? तबीयत तो ठीक सै। आराम होया उन दवाइयां तै? हाँ, आराम तो हो रहा, इब तो भाज भाज काम करूँगी। मैं दवाई दूं अर आराम ना हो, इसा हो सके है के? हाँ, तो न्यू बता, मन्ने जो कही थी तेरे तै, वो काम कर दिया के? ताई कर दिया, उसे काम खातर तो आया सूं मैं। ले भाई, एक काम और बढ़िया हो गया। वा के ताई? अरे जनक आली बहू का बालक सै पेट में। यो तो बढ़िया काम हो गया। इब तो मेरी दवाइयां काम बाकी रह गया बस। हाँ भाई। तू एक का ध्यान रखिए, खर्चा पाणी पूरा कर लिए। अरे खर्चे की तू नौ हाथ की सोड़ में सो, तन्ने मुंह मांगे रुपये दूंगी, बस छोरा होना चाहिए। उस बात की मेरी गारंटी है ताई। ठीक सै, तो ले आया हो तो दवाई दे जा फिर। ले आया सूं, मखा बार बार फिर के चक्कर काटूंगा, ले चलूं जब ल्या रखी थी तो। और किसे की भी ल्याया के, कई ए पुड़िया घाल रहा है? ये ताई कईयां की लेणी पड़े हैं, और भी सही है। किसे के बालक होण की, किसे के छोरा होण की, किसे के किमे बीमारी सै। अरे इसने पाछा जड़ दिए, पहले मन्ने दवाई दे, मैं दे। या तो देख, इसमें पुड़िया है, खोल के और न्यू आए दूध में एक चम्मच सवेरे और एक सांझे। कड़वी तो कोनी होगी ना? कड़वी कोन्या, कोई टेस्ट कोन्या। ये दवाई वे कोनी। ठीक सै, मीठा कर दूंगा। अच्छा। इसमें गोली है, यो दोफारे एक ले लेगी, या दिन में जब भी टेम लागे एक कैप्सूल ले लेगी। कह दूंगी ताकत की सै। हाँ, और इसमें है छोटी गोली, ये तीन टेम लेणी है, रोटी खा के, सवेरे, दोपहर और शाम में। ठीक सै भाई। और ये 10 दिन की है बे। अच्छा। हाँ, फिर ल्याऊंगा 10 दिन पाछे और दे दूंगा, यो कोर्स लंबा चलेगा। तो पीसे में चाल गया काम, और देने पड़ेंगे? हम चाल गया, 3000 रुपये दिए थे तने, 3000 में क्या आवे सै? तो तू मुंह तै काढ़ है, कितने रुपये और चाहिए सै? ले और 5-1 हजार तो और ल्या दे, न्यू सै फिर अगली दवाई भी तो लेनी है तेरी। ठीक सै, ल्या दूँ 5000 रुपये। हाँ, और बता। बस मेरा यो काम कर दे भाई, म्हारी बहू का छोरा होना चाहिए। छोरा ए होगा ताई, तू चिंता ए ना करे बस, जब मन्ने संभाल लिया काम तो न्यू समझ ले पूरा ए होगा। ठीक सै भाई, मैं रुपये ल्या के दूँ तने। ल्या ताई। डॉक्टर साहब। राम राम ताऊ। राम राम डॉक्टर, राम राम। आ जा, बैठ। आज किसका के हो गया? किस्से का किमे ना होया, मन्ने बुलाया था, मेरी थोड़ी आसंग कोनी थी। हाँ, वो उस दिन दवाई दे गया था गोली, थोड़ी कसर रह गई थी ताई का, मैं कहा ले दो एक गोली और दे जाऊँ हूँ। डॉक्टर, जितनी गोली देणी सै ना, इस तै दे दे भाई, या बीमार नहीं पड़नी चाहिए। ताऊ चिंता ए ना करे तू, मैं दाऊं ठीक कर दूंगा ताई ने। ठीक सै भाई, नू सै, म्हारा बहू का पेट में बालक सै, इब या बीमार होगी ना, म्हारा काम कुकर चालेगा, और बहू पै हम काम करवावां कोनी भाई बे। हाँ, सही बात सै ताऊ, अर या तो बहुत तने बढ़िया खबर बताई। हाँ भाई, और टेंट लगावांगे, जीम के जाइए तू। पक्का आऊंगा ताऊ। हाँ। हाँ, टाल क्या नहीं करूँ था। हाँ, ठीक। आ जा रे डॉक्टर, तू जा है ना, मन्ने छोड़ दिए। ये कित जागी? कितने उनका सुनहरी हर का घी पूछ के आऊं सूं कि मैं बहू ने दे दूं चौपड़। हाँ, या बात तो ठीक का सै। चल ताई, लिया। छोड़ दूंगा मैं। और आगे की भी कहा, ये 10 किलो घी की। ठीक सै ताऊ। हाँ, ठीक सै भाई डॉक्टर, राम राम। ले भगवान, खुशी आवै सै, मैं तो मेरे पोते ने खिलाऊंगा, गली मांगली पकड़ के चालेगा। ले, तू भी तेरे ताऊ के सर में बैठ गया, उठा है कोनी नी। तो के करूं, तू ताऊ तो भी बतलाना पड़ा है। अरे मैं उसका आगे पीछे देऊं, सौ कानून करे, क्या के देवे सै, उधारे देवे सै, ब्याज न देवे सै। कोई ना ताई, तू लोकमा छुपमा दे दिया, अर बेरा ना पटने दे ताऊ ने, कदे मन्ने सुनवाए दे के बात। अरे इतने तो मैं रखूं हूँ आट में तेरे जोगे तो। आ जाई, मन्ने ऊ सुनहरी का ऊ जाना पड़ेगा। चल, चल। आके कह दूं नाटगी की। चल, चल। मधु। हाँ माँ। ए बेटी, गाम में क्यों बैठ गई? सो आ रहा था, भीतर थोड़ी ठंड सी लागै थी। ले, सनेरी के गई थी, अर आंदी आंदी आंगनबाड़ी में आई सूं। अच्छा। अर तेरा नाम लिखवाया आई, अर उन्ने ये दवाई दी सै, अक घोल के गरम दूध में अर पी लेगी, ताकत बनेगी। अच्छा। हाँ। तो फिर मन्ने गैल ले चलते आंगनबाड़ी में। ए बेटी, मैं तो घी की पूछण गई थी कि मैं चौपड़ दे दूंगी, तेरे देही में जान आ जाएगी। अच्छा। हाँ। तू घर आए आराम कर अपने, और दवाई ले ले। ठीक है माँ। पी जा, पी जा। माँ, किसी दवाई थी? बेरा ना, आंगनबाड़ी वाले ने दी है। कड़वी कड़वी जमा या तो। ना, ये वो तो न्यू कहते बोले, क्या इनका स्वाद कोनी इसमें, बूर बरगी सै। और सुन, हाँ। गोली और दी है, तेरे कमरे में धर आई हूँ मैं। वह दो गोली तो दोनों टाइम लेनी है, और एक पत्ता में वो लिख रखा है उसके ऊपर, ये वो तीन टाइम लेनी है। ठीक सै? मैं ले लूँगा। हाँ, पढ़ी लिखी है, ले ले। और कर ले आराम। ठीक है, मैं लेटूँ थोड़ी देर। हाँ, लेट जा। ये मैं काम कर ल्यूँ, हैं? एक बार घेर में जा आऊँ, और फिर तेरा किमे खाण जी करे वो बना दूँ। जै कहो तो मैं भी चालूँ घेर में, पड़ी पड़ी बोर होगी अड़े। ए बेटी, मैं कद काम आऊंगी? मसां तो राम ने दिन दिया सै, और फिर तू गेल गेल हांडेगी मेरे। ठीक। तू आराम कर, बस तू तो मने पोता जाम के दे दे बस। ठीक है माँ। और कर ले, कर ले, आराम कर ले। पोता ने जमा बावली बना दी। मधु, मधु। हाँ। सोण लाग रही थी? लेटी थी। ले, तेरे खातर ये फल फ्रूट ले आया हूँ, खा लिए इनने। मैं ना खाऊँ, ये क्यों ले आए बिना बात? बावली हो रही है बिना बात? ये खावेगी जब तो ठीक रहेगी। ना, मेरा खाण ने जी ना करता, मेरा तो चटपटा खाण ने जी करे, किमे ल्या दो ना। के खाओगी बता? गोलगप्पे। देख ले, फल फ्रूट ती ताकत मिलेगी, गोलगप्पा ती ताकत मिलेगी कोई? ये खा। मेरा जी खराब हो रहा है, ज्यां तै कहूँ हूँ किमे चटपटा खा लूंगी ना, तो थोड़ा सही लागेगा मने। ठीक सै, तो ल्या दूंगा ना। बता, एक सेब काट ल्याऊँ पहले? ना। अरे कती ये मन ना करे। एक काट ल्याऊँ। ना खाऊं, नाटण लाग री मैं। तो गोलगप्पे खाए पछे खाओगी? हाँ, फिर खा लूंगी। पहला किमे चटपटा सा लियाओ, फिर मेरा जी ठीक हो जाएगा। घणा चटपटा ना खावे, यो बालक भी चटोरा हो जाएगा तेरे ढाल। इब तो तू एकली है, फिर दोनों जने कहोगे, यो ल्या के दे, वो ल्या के दे। कित तै ल्याऊंगा रोज की रोज? कित तै के ल्याओगे? क्यां की कमी है अपने? दाऊ तो आप नौकरी लाग रे, अर घर में भी क्यां की कमी है? ठीक सै, इतने भाषण तो देवै ना, ले आऊं तेरे खातर गोलगप्पे। अर बात सुण ले, ये फल फ्रूट भी खाणे हैं। हाँ, बाद में खा लूंगी, ये खाए पीछे। रोज खाणे हैं, बता दी है। ठीक है, खा लूंगी। ठीक सै तो ले आऊं, अने रसोई में धरूं। कर ले तू इतना आराम। ठीक है। जनक कोनी दिखदा, कित ओड़ जा रहा है? बेरा नी, गया नै भी घणी बार होगी। आज तो छुट्टी थी। फेर घरां तो कोनी डटै, छुट्टी थी तो। अर बहू रे? बहू आराम करै सै। मैं तन्नै कहूँ सूं, बहू पै नी काम ना करवाया कर, तू ही कर लिया कर सारा, चाहे बेशक। ओहो, मन्नै के दिखै कोनी कि मैं काम की ना कहूँ, वो आप तै लाग जा तो भी मैं तो टोक दियूं सूं उसनै, ल्या मैं कर ल्यूंगी। और खाण पीण का ध्यान रख्या कर उसका तो। स्याणा। दूध सै ना ज्यादा दिया कर उसनै। इब किमे मुंह में तो टूक तोड़ के दिया ना जा, बाकी खाण पीण की घी ल्या दिया 3 किलो तो, अर आच्छा दूध बांध राख्या सै, 2 की जगह 4 किलो दूध बांध लिया। हाँ, फेर तो ठीक सै। और डॉक्टर तो नू भी कह सै, ये पालक अर बथुआ देख कितना हो रहा सै अपणै, या सब्जी एक टेम जरूर दे उसनै। हरी सब्जी की होड़ तो कोनी, पर खा तो कोनी वा, उल्टी पड़ जा सै खांदे। अरे उल्टी पड़ै तो पड़ जा, कोई बात कोन्या, खा तो ले। फेर एक सब्जी क्यों बणाओ, कदे रायता बणा दे, कदे सब्जी, कदे भुज्जी, रोटियां में परांठे बणा ले चाहे बेशक, और उड़ै बणा दे रोटी बथुए की चाहे बेशक। मैं आप खुआ दूं, किमे खुआणा होगा, तू घणा डॉक्टर ना बणै, ज्ञान देण लग गया सै। तो सही ए तो बात कही है, मन्नै के गलत कही सै? हाँ, सही ए कहवै सारी। मैं खेचल करण सूं उसकी, बस मैं तो इब न्यू बाट देखूं हूँ, तावली सी पोता जाम दे, बस खिलाए जाऊं। अरे चाहे पोता हो जा, चाहे पोती हो जा, सुथरी ढाळ हो जा। इसी बाणी क्यों बोलै सै तू? तेरी तो न्यू कह्या करै, बटोड़ा पड़ै तो गोसे लिकड़ै। जीभ बेरा नी किसी सै। तो फेर मन्नै के गलत कही है? चुप हो जा तू। जो भगवान देगा ना, वो होगा, ठीक सै। अपणी सोची के हो सै। भगवान तो देगा जब देगा, पर तू किमे न किमे सुण लेगा मेरे पै। सब बाट देखे हैं, अक पहली पोत का छोरा हो, अर मैं भी न्यू कहूँ, पोता ही होगा। ठीक, तू तो खाऊं पाड़ नू ही राखी जा मेरे के लिए। चुप रह बस। ठीक सै। तेरी बातें में कोनी ज्ञान आवै मन्नै। जी न्यू कह सै ना, कन्या भी ना होई सै ना, झोली पसार। फेर वाही बात है। चले आ जा आड़ै तै। बेरा ना बाड़ी, ना मैं चली जांगी, तू क्यां नै चल्या जा। तू छो में क्यों आ रही है? जो भगवान देगा ना, विधि का विधान, वो होगा। खाऊं पाड़ रही जा सै। भगवान तो के बेरा कद देगा, पर तू भाखा काढ़िए, बेरा कोनी, सब बाट देखे कि पहली पोत का छोरा हो। ठीक सै तो, तू माथा ना खावै, ठीक सै? च्यां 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 चला रही है जीभ की। हाँ, मैं च्यां च्यां करूँ, साची कहणी है, माँ काम आणी लाग्या करै, तेरे तो बैठणा में ठीक सै। ते सुथरी बतळा करै। पोता पोता हो रही सै बस, पोता हो ज्या, पोता हो ज्या। अरे मैं तो मालिक तै या कहूँ सूं हाथ जोड़ के, हे मालिक, बहू का सुथरी ढाळ बराबर हो ज्या। छोरा छोरी में के फर्क सै? इसकी बुद्धि जा रही सै। कुएं ही देख ली चाहे वैसे ही लुगाई नै। के बात हो गई बाबू, कदा बड़बड़ाण लाग रहा है? अरे बेटा, मैं के बड़बड़ाऊं था, तेरी माँ कुएं ही कोनी टिकण दे भाई। के हो गया यार, के कर दिया माँ नै बाबू? अरे कुएं है तेरी माँ नै देख ले बोल के ना, आकड़ के बोलेगी। इब मैं तो न्यू कहूँ था, बहू का टाबर होण दूं सै, चाहे पोता हो जा, चाहे पोती हो जा भाई, कोई दिक्कत कोन्या। न्यू बोली, मेरे तो पोता होणा चाहिए। क्यों भाखा काढ़ै सै, क्यों भविष्यवाणी काढ़ै सै? माँ की तो बाबू आदत इसी है, राजी खुशी बालक हो जा, मैं तो उस समय राजी हूँ। हाँ, या तो सही है भाई, इसमें के लिया है? नहीं, मैं तो वो बाबू चटपटा खाण का जी कर रहा था, तो गोलगप्पे ले आया हूँ। ठीक सै बेटा, खुआ दे बहू नै। ठीक सै बाबू। ठीक। जो मालिक राखै सै ओड़ै रहणा पड़ै सै। हे भगवान, सुथरी ढाळ अपणा टाबर दे दी, कोई दिक्कत कोनी म्हारै तो। और या तो न्यू ही भोंकी जाएगी, भोंकेगी। मधु, मधु। के है रे? के ल्याया है यो? ये पाछै नै दिखा के ल्याया है? वो माँ, गोलगप्पे ले आया हूँ मधु खातर। ये के खाण की चीज सै बेटा? ए माँ, इसका मन कर रहा था चटपटा खाण का, जब ले आया। अरे किमे फल फ्रूट ल्या के देवै, सेब ल्या के देवै, अनार ल्या के देवै, खून बणै उसतै। फल फ्रूट ल्या राखे माँ मन्नै। वो हाथ के झोला में है अड़ंग बड़ंगा, वो खा लेगी। मेरा जी खराब हो रहा था, ज्यां तै मंगवाए थे थोड़े। ये सेध देंगे। ए माँ, 20 रुपया का ले आया हूँ, के घणे ले आया हूँ? ठीक सै भाई, खा ल्यो, तम के मानो सो। बेरा नी, बासी कुसी खाण की के गंदी आदत सै। खा ले तू, माँ की तो न्यू ए आदत सै। कदे छो माँ फिर। किमे ना कह, जा खा ले, मैं नीचे काम करूँ किमे। बेरा नी, इस डॉक्टर ने कितना ही फोन कर ले सै, टेम सर पहुंचा ही कोनी। ताई। अरे, तेरी तो उम्र ए बहुत बड़ी सै। राम राम। मन्ने न्यू बता, 2 घंटे हो गए तेरी बाट में बैठी सूं, और काम बहुत सै मन्ने। ए ताई, आज मेरी दुकान पे भीड़ हो रही थी, मौसम बदली होया है ना, बीमार पड़ रहे हैं लोग। अरे ठीक सै, ऊं तो पुलिस आले न्यू सोचे किसे की लड़ाई माचे, अरे भाई बाणिए बकाल न्यू सोचे किसे का ब्याह हो, किसे के दाने चीनी पत्ती सामड़े, अर डॉक्टर न्यू सोचे लोग बीमार हो। तो के करां ताई, धंधा भी चलाणा सै हमने म्हारला भी। हाँ, सही बात सै भाई। मेरला काम करके ल्या सै के? तेरला ए काम करण खातर तो आया हूँ। अरे मौका चौका लागे तो फोन करूँ सूं। फेर तू डिग्गा कोनी नी। किसन बेरा तो ना पाट गया है, कदे मेरी देही तड़वा दे। अरे नहीं, जिब्बे तो बाहर बैठी सूं बाट में। ले, बदली है इब का ये दवाई। अच्छा रे। तू न्यू जाणती हो, उन खोख्यां में ल्यावे वे की वे दवाई। जिब्बे मैं न्यू करूँ, इसमें बदल के ल्याऊँ हूँ। कम सी है। अरे इब का महंगी वाली दवाई सै। हाँ? इब देख, लवै लाग रही है अपनी दवाई, खत्म होण आली है बस। हाँ। एक बार और दूंगा। और खर्चा भी तने घणा ही कर राख्या सै। इब तू मन्ने 15,000 रुपये और ल्या दे। अरे मैं पीसे लिए बैठी सूं तेरी बाट में। न्यू तो मन्ने बेरा था। और? रुपया का मामला में तेरा हाथ खुला है ताई। ले, गिणन की जरूरत कोनी, पूरे 15, 15 के 15.5 पाऊंगे बल्कि। ठीक सै, तू के घाट थोड़ी देवेगी। और बता, ठीक सै ना, बहू राजी रहे है ना? ठीक सै, बस दवाई देण लाग रही सूं। बस इब तो एक छोरा सा हो जा और राम राजी तान बाजी। बस तो राम राजी रहेगा, तू मन्ने राजी रख भाई पैसा खातर। पीसे मांगण तै पहले दूं सूं। न्यू तो ठीक सै। चा पीवेगा के तू? ना ना, जाऊं सूं मैं। अरे ताऊ आ जा अर न्यू कह, के करण आवे है डॉक्टर रोज की रोज। फिर झूठ बोल दूंगी, कदी मेरी खातर बुलाता संग कोनी। शक हो जाएगा इतना। ताई आले पैंतरे तने बेरा कोनी। अच्छा, यो माजरा सै इसका। ठीक सै ताई, चल लूँ मैं। राम राम ताऊ। राम राम, राम राम। के कारण खातर आया था डॉक्टर? किमे ना, मन्ने बुलाया था, मेरे दर्द सा हो रहा था कड़ में। आजकल तेरे घणा दर्द होण लग गया, मुझे ढंग लग गया है। तो चुप रह, ना दर्द तेरा हो जाएगा। एक बात बताऊं, मन्ने थारी सारी बात सुन ली, जो डॉक्टर के करण खातर आया था, के करण खातर कोनी आया। फिर सुन ली ना, तो इस मुंह नै आड़े बंद रखिए ना, के बेरा के ते के हो जाएगा। के हो जाएगा? मैं छोरे नै इब्बे जाके बताऊंगा, तेरी माँ के कबाड़ा करे है। मैं न्यू कहूँ सूं, छोरे तै अर बहू तै बताने की कोई जरूरत ना है, ना ऐसा काम कर दूंगी, आड़े एकले पड़े रहियो, जा पौरे कोई काटेगा। तेरा दिमाग खराब हो गया के? अरे क्यों घर में कलेश करवावे सै? के करके छोड़ेगी तू? मैं किम्मे ना करूं, मन्ने बस पोता चाहिए अर उसे खातर तले मारूं सूं। अरे ते तो कह बे कह ली, क्यों तू तुल रही सै? जो भगवान देगा ना वो होगा। भगवान ना देगा, इन दवाइयां तै होगा जो भी होगा। अर चुपचाप रह, अगर तने बेरा कोनी कहीं का, अर तू देख लिए, पोता ही होगा। तू बारह बाट करवाओगी, देख ली चाहे वैसा ही। ये बता, लाग रही हूँ ना मैं, मेरा काम पूरा करके दूंगी। एक दवाई और रही है ले, ये तो लवै ए लाग रही है बात, पर तू अपनी जुबान ना बंधे राखिए। सोच लिए ना, मेरा मरी का मुंह देखेगा। के कहूँ हूँ, आगी के समझ में? आगी। करेगी मन्ने बेरा कबाड़े किमी किमी। किमे कबाड़ा कोई नी, नी। तू ए करवाओगा किमी नी किमी। हे भगवान, के चाल रहा है, के कोन्या? छोरा आगे बता दूंगा, या न्यू कह मैं मरूंगी। के होगा मालिक, राखी ले आज प्रभु। करड़े काम हो गए। मधु। हाँ माँ। बैठी हो एक बारी। हाँ। ले, यो घोल पी ले। माँ, के है यो? तू रोज रोज प्या दे मने, और मेरा जी दुखी हो जाए, मेरा जी ना करता पीण ने। ए बेटी, अपने सिर में दर्द हो जाए, जिब गोली ले वा कड़वी हो सै, यो आशा वर्कर ने दे राख्या सै, इस तै ताकत बनेगी। माँ, एक वो पिए तो फिर सारा दिन नुए जा, मैं ना पींदी। ए, तू ऊपर तै चाह बना दूंगी बढ़िया सी, पी ले। अर उन्ने न्यू कही सै, यो घोल खत्म हो जाए जिब टिक्के और लागेंगे। वे क्यां के इब? ए, ताकत के लागे, कैल्शियम के। ले, ले, ले। और ल्याऊं के पाणी? ना। लो से चाय बना ल्यूं सूं। ये भुंडी कड़वी दवाई है। ये पाछै कड़वी लागदी होगी, ऊं तो न्यू लागै हो किमे इसमें इसा कोई नहीं ज्ञान। लोट जाइए। और के खाओ, खिचड़ी खाचड़ी बनाऊं के तेरी खातर? ना, किमे ना खाऊं मैं। ठीक सै तो लोट जा, चाय प्या दूंगी बना के। क्या हो गया बहू के? क्या हो गया? जनक रे, ए जनक, ए! हाँ, क्या हो गया? ए, मन्ने बता ना, क्या हो गया? अरे जनक, ए! जनक, ए! ए मधु। मधु, क्या हो गया माँ इसकै? अरे बेरा नहीं, उल्टी करे थी, मैं तो भाज गया इतने। क्या हो गया रे? हाँ भाई। देखण नै स्याणा, बहू बेहोश होगी। मधु, ए बेटी, बोल ना। बेटा, डॉक्टर के ली चाल, वार ना करे। ले हाँ बाबू। हाँ। ठा रे, ठा भाई। चल, चल, गाड़ी में चल। बेरा ना के हो गया? यो तन्ने करया होगा, आ डरकण है, करेगी घर का नाश है। मन्ने बेरा सै, दवाई पै दवाई, दवाई पै दवाई। मन्ने इसी दवाई ना देई, जिसतै बेहोश हो जा। किमे बासी कुसी खा गई होगी, उसतै हो गया होगा दर्द। के जरूरी था दवाई देणा, नू बता दे मन्ने। जरूरी सै। मेरे आली दवाई रड़कै तेरा तो। न्यू प्रार्थना कर ना भगवान तै, अक ठीक हो जावा। अच्छा, मैं करदा ए कोनी भगवान तै प्रार्थना, मैं तो आस लगा रह्या सूं, सुथरी ढाल हो जा। तेरे तो मैं रड़कूं सूं, तू गेले क्यों नहीं गया छोरे के? गेली, ये बाजा सै। जनक, ठीक सै के बहू? बालक ठीक सै के? माँ, तू पूछे के या बात है? क्यों रे? यो तेरा करया धरया है सारा, मन्ने के बेरा कोनी? अरे न्यू पूछे बालक ठीक सै के? अरे। अरे घणे सूधी ना बणे, तू इसा नाश की जड़ है, ठीक है? पुलिस? हाँ, पुलिस है। मेरे तो जनक ने सारी बता दी, ठीक सै। अरे तन्ने एक जीव हत्या कर दी, इस कारण मन्ने पुलिस बुलाणी पड़ी। और यो है डॉक्टर साहब। मेरी कोई गलती कोई ना। यो डॉक्टर नाश की जड़ सै। मेरे ताईं तो ताई ने कही, जब मन्ने दवाई दी थी, मेरा के दोष सै इसमें? चिंता ना कर डॉक्टर, सारा दोष बेरा पाट जाएगा जब थाने में ले जाऊंगा सबने। तो साहब, मन्ने के करया है, मन्ने क्यों थाने में लेके जाओ हो? यो डॉक्टर कसूर में कोन्या जी, या भी कसूरवार सै, इसने भी ले जाओ। हाँ साहब, मेरी माँ भी दोषी है और इसने भी जेल में डालो। इसने जब बेरा पाटेगा माँ का दर्द के होवै है, जब इसका बेटा इससे दूर होवेगा। ताई बोलती क्यों ना? तन्ने कही थी जब तो दी थी मन्ने दवाई। अच्छा, ताई ने कह दी अर तन्ने दे दी। अर तन्ने बेरा भी है डॉक्टर का फर्ज के है? डॉक्टर का फर्ज है लोगां की जान बचाणा। अर तन्ने यो भ्रूण हत्या करके पाप करया है, इसकी सजा तन्ने जरूर मिलेगी। अर ताई तू भी बराबर की दोषी है इसमें। साहब, माफ कर दो, गलती हो गई। तन्ने माफ कर दे? ना साहब, इसने ले जाओ, या दोषी सै। और मैं इन्ने समझाया करता, ना गोली दे, ना गोली दे, फिर भी गोली पै गोली, गोली पै गोली। ले जाओ साहब इसने, हाथ जोड़ूं सूं आपके आगे। बेटी मधु, एक बार माफ कर दे। अगर मुंह तै बेटी कहै मन्ने, तन्ने जरा भी ना सोची। तू तो खुद एक माँ थी, दूसरी माँ के गैल तन्ने इसा क्यों करया? के कसूर था मेरा और के कसूर था इस बालक का, जो इस दुनिया में भी ना आया था? चली जा मेरी आंख्यां आगे तै, और दोबारा अपनी या शक्ल ना दिखा दिए मन्ने। बेटा। माँ, भगवान का हाथ में होवै है लड़का लड़की देणा। ये डॉक्टर का हाथ में होता तो दुनिया करवा लेती। और साहब, ले जाओ, हमने इसी माँ की जरूरत ना है। जेल में रो लिए। ताई, चली जा। चल, तेरी जगह जेल में है। ले जाओ साहब इन्ने।